आजई ह पूजा बास में रात में डीजे अमित तिवारी अपहर। आजई ह पूजा बास में तुमाले ह बरात में मच्छर ससुर ना काटी पाई मैक्सो बाबे हाथ में मच्छर ससुर ना काटी पाई मैक्सो बाटे हाथ में आजई ह पूजा बास में यस तुमाले ह बरात में आजई ह पूजा बास में चुमाले हल जाई रात में सोचल बानी चुम्मा तोरा बाया गल शुरुआत में आजई ह पूजा बास में चुमाले हल जाई रात में आजई ह पूजा बास में चुमाली हल जाई रात में डीजे अमित तिवारी बाय यादव अमले आजई ह पूजा बास में तुमाली हल जाई रात में देरी करा न जान अब आबे में हो टाइम पास कर न बतियाबे में हो देरी करा न जान अब आबे में हो टाइम पास कर न बतियाबे में हो नया तरीका से तुमाली हब तोरा दोनों गाल में आजई ह पूजा बास में अस तुमाले हल जाई रात में आजई ह पूजा बास में तुमाली हल जाई रात में आजई ह पूजा बास में तुमाले हल जाई रात में आजई ह पूजा बास में तुमाली हल जाई रात में कनिया जान काहे डेरा तारू हो पिछुआ में काहे घबरा तारू हो जनिया जान काहे डेरा तारू हो पिछुआ में काहे घबरा तारू हो अमलेश नरेंद्र मुँह के पानी रखले बागिलास में आजई ह पूजा बास में चुमाले हब तोरा रात में आजई ह पूजा बास में है गई चुमाले बोख के रात में सोचल बानी चुम्मा तोरा बाया गल शुरुआत में आजई ह पूजा बास में चुमाले हल जाई रात में आजई ह पूजा बास में चुमाली हल जाई रात में धर्मा रिकॉर्डिंग स्टूडियो भरगाम।